শ্রবণ করুন মাত্র 2 মিনিট এই লক্ষ্মী মন্ত্র। অর্থপ্রাপ্তি, সৌভাগ্য এবং ইচ্ছে পূরণের জন্য। মানুষের জীবন অর্থের অভাবে অসম্পূর্ণ। দারিদ্রতা যদি জীবনে ছেয়ে থাকে তাহলে সেই জীবনে দুঃখ, কষ্ট, হতাশার শেষ থাকে না। তাই জীবন থেকে দারিদ্রতাকে দূর করতে এবং অর্থ উপার্জন ও সঞ্চয়ের জন্য মা লক্ষ্মীর আশীর্বাদ একান্ত দরকার। কারণ ঘরে যদি মা লক্ষ্মীর বাস না থাকে তাহলে শত চেষ্টা করেও সেই ঘরে সুখ, সম্পদ এবং সমৃদ্ধি কখনো বজায় থাকে না। তাই মা লক্ষ্মীর আশীর্বাদ পেতে এই মন্ত্রটি প্রতিদিন জপ করুন। ভক্তগণ, যদি জপ করতে নাও পারেন তাহলে ফোনে চালিয়ে নিষ্ঠার সাথে অবশ্যই শ্রবণ করবেন। আর প্রতি বৃহস্পতিবার নিষ্ঠার সাথে স্নানাদি পর্ব সেরে শুদ্ধ বস্ত্র পরিধান করে মা লক্ষ্মীর পুজো অর্চনা শেষে মা লক্ষ্মীর পাঁচালি পাঠ করুন এবং এই মন্ত্র মনে মনে জপ করুন। আর জপ করতে না পারলে তখনই কানে হেডফোন লাগিয়ে মায়ের ধ্যান করে মন্ত্রটি শ্রবণ করুন। এবার আসুন ভক্তগণ, জীবনের সুখ, সমৃদ্ধি এবং সংসারের শান্তি বজায় রাখতে মা লক্ষ্মীর এই মন্ত্রটি আমরা ভক্তির সাথে শ্রবণ করি। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণু বল্লভে যথাস্তম সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা। ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরি প্রিয়া। পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী। দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ। স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দারাদিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণু বল্লভে যথাস্তম সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা। ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরি প্রিয়া। পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী। দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ। স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দারাদিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণু বল্লভে যথাস্তম সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা। ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরি প্রিয়া। পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী। দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ। স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দারাদিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণু বল্লভে যথাস্তম সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা। ঈশ্বরী কমলা
लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत्
स्थिरा लक्ष्मीर्भवे तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे
यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत्
सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ
ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिविश्वः। ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिविश्वः। ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिविश्वः। ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिविश्वः। ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इह पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिविश्वः। ॐ श्रिये नमः। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयी स्थिरा।
ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দ্বারা দিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যথাস্তং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দ্বারা দিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যথাস্তং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দ্বারা দিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যথাস্তং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দ্বারা দিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যথাস্তং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মীং সম্পূজ্য ইহা পঠেৎ স্থিরা লক্ষ্মীর ভবেৎ তস্য পুত্র দ্বারা দিবে স্বাহা। ওম শ্রীয়ে নমঃ। ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যথাস্তং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ভবময়ী স্থিরা ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্চলা ভূতি হরিপ্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী দ্বাদশৈতানি নামানি
लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ श्रीये नमः। त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथास्तं सुस्थिरा कृष्णे तथा भव मयि स्थिरा। ईश्वरी कमला लक्ष्मीश्चला भूति हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पत् सृष्टि श्रीपद्मधारिणी। द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य इहा पठेत् स्थिरा लक्ष्मीर्भवेत् तस्य पुत्रदारादिवे स्वाहा। ॐ